नमस्कार मित्रो, में कल्पना अज्ज फिर हाजर आं थुआढ़े अग्गें इक नमीं कविता, नमें कवि कन्नै। ते साढ़े जेह्ड़े नमें कवि न, जिं'दी कविता अस थुआढ़े अग्गें रक्खन लगे आं, उं'दा नांऽ ऐ कुलभूषण सिंह। कुलभूषण सिंह इक उब्भरदे नमें कवि न ते घगवाल क्षेत्र च एह् बास करदे न, रौंह्दे न उत्थें। ते कविता नारी दे बर्त नत्त जेह्ड़े ओह् अपने टब्बरै ताईं, खसमै ताईं, लम्मी उमरी लेई रखदियां न, उ'नेंगी लेइयै किश सवाल कवि कविता राहें थुआढ़े कोलों पुच्छना चांह्दे न। ते पेश ऐ कविता करवा चौथ। आखदे नर नारी इक समान, आखदे नर नारी इक समान, फ्ही की नारी गै रक्खी चुक्कै गंढ बर्तें दी कान? आखदे नर नारी इक समान, फ्ही की नारी गै रक्खी चुक्कै गंढ बर्तें दी कान? भुग्गा पुत्तरें लेई, करवा चौथ खसमें लेई। भुग्गा पुत्तरें लेई ते करवा चौथ खसमें लेई, निराधार रक्खे निश्ठा पर इं'दी करै निं शक्क कोई। निराधार रक्खे निश्ठा पर इं'दी करै निं शक्क कोई। बिन खाद्धे पीते किश दिन भर, बिन खाद्धे पीते किश दिन भर, लम्मी उमरे लेई रक्खे करवा चौथ दा बर्त। बिन खाद्धे पीते किश दिन भर, लम्मी उमरे लेई रक्खे करवा चौथ दा बर्त। बिन लाग लपेच ते रक्खे निं कोई शर्त। बिन लाग लपेच ते रक्खे निं कोई शर्त। पुरश प्रधान समाजै च त्रीमत करे ते पुट्टे इक सुआल। पुरश प्रधान समाजै च त्रीमत करे ते पुट्टे इक सुआल, सारे नत्तें बर्तें दा भार नारी की चुक्के? सारे नत्तें बर्तें दा भार नारी की चुक्के? मनो मन करे एह् मलाल। पुरश समाजै दा बी होना लोड़चदा किश फर्ज। पुरश समाजै दा बी होना लोड़चदा किश फर्ज। त्रीमतें लेई ओह् बी रक्खङ बर्त नत्त। त्रीमतें लेई ओह् बी रक्खङ बर्त नत्त, तां गै उतरे उं'दा बी कर्ज। तां गै उतरे उं'दा बी कर्ज। धन्नवाद मित्रो, आशा ऐ कविता तुसेंगी पसंद औग। नमस्कार।